नमस्ते प्रणाम। हम बिच्छू बाबा बड़ी दूर के बात कहल जाता कि फिर से लागो तो बाढ़ आ गुल ना चाचा। बाढ़ आ गुलू आई गंगा जी के पानी हो ई बरखा के हो एकरे कहल जाला फोतना गोल भैंसिया पानी में जोनो धान बच रहे उहो गोल आदमी के किसान के बुझाता रहे कि अब चाउर बुझाता मिल जाई लेकिन फिर भी एकदम बुझाता ना मिली। ई काहे ओई मन धरती पाता ना पाप मन काहे होता तनी यार फिर ये जे कैमरा मैन से कहत तनी फिर ये के तनी तू ही तनी यार हेने आ जाई ई मन काहे ई सब होता। अब भगवान के कुदरत के बताई। हां बात ये बना तरवा लोग के कुछ नहीं केनु मतलब क्षति पहुंचल। हमार त कुल टमाटर 1 बीघा डूब गइल बा। अब भाई डांड में पानी लागल बा। टमाटर 1 बीघा बड़ी नुकसान भइल हो जी 50 1 लाख नुकसान भइल। राउर का नुकसान भइल बा बुझाइल हमार त देवाल ढह गइल बिया। हमार देवाल ढह गइल बाटे। सरकार से वो लोग का कहल चाहत रे जा। अरे कहल चाहतन जे कि हमनी के कुछ अथी देवो। हां मुआवजा कुछ मिले के चाहिए। चाहिए 1 बीघा टमाटर आ बैगन मरचा तीनों रहे नो। आ सरकार से निवेदन बा कि जल्द से जल्द वीडियो पहुंचाइए रोवर तक एकदम भी सूचना सरकार भी चल जाई। ठीक बनो हां कहां से आवत नहीं जा बस मैं आवतन जे गोंगार पंचायत से लड़ के आई लाठी लेके आके हमनी के चाही त चाही। हां एकदम ठीक बा चाचा जाई सरकार भी चल जाई। ठीक बनो ठीक बा कब तले।